ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतविश्रुतिसादरम् अपवित्रपवित्रो वा सर्वावस्थाङ्गमस्मरे शमविजानाम् आजम्य केशवाय नमः स्वाहा नमः स्वाहा माधवाय नमः स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनविक्रमामज्यमनं प्रसादमः अधोक्षयाय मनसंहचनादुपेन्द्र हरियस कृष्णाय नमः श्रीकृष्णब्रह्मणे नमः भों भवावकं सभावं महावैष्णवः लोकं सत्यं सर्वरेण्यं वर्गो देवशक्तिमब्रह्मभर्भवस्वरमभं यजमानसमक्षयद्वारा सुजम्बराजप्रवक्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपराध्ये श्वेतवराहकल्पे वैवस्वतमनन्तरे कलियुगे प्रथमजम्बूदण्डकारण्य आकलै प्रथमजम्बूदण्डकारण्य गंगा गोदावरी मध्यप्रदेशे श्रीशोभकृतनामतं वत्सरेः दक्षिणाजने महन्तु शोभकृतनामवत्सर उत्तरायणे शशिरतो माघमा बालमासे शुक्लपक्षे षष्ट्यायां वासरः वासरया भृगुवासरे शुभनक्षत्रयोगे शुभकर्णय वङ्गन विशेषविशिष्टायां शुभदो श्रीमान् श्रीमतः परमदवसगोत्रस्य कनकदुर्गाम्बिका सिद्ध्यध्येन परमदवसगोत्रस्याभिः कनकदुर्गाम्बिका देवतानुग्रहप्रसादितरस्तु श्रीमान् श्रीमतः महर्षिगोत्रस्य वेङ्कटराव शर्मणस्याभिः महर्षिगोत्रोद्भवस्य वेङ्कटराव शर्मणं देस्य धर्मवत्यस्याभिः उत्तराषाढ मूलनक्षत्र वेङ्कटसुब्रह्मण्य दत्तसाई गणेश कृतिक शर्मणस्याभिः अंजनामस्वामिस्याभिः श्रवण नक्षत्र आश्लेष नक्षत्र पुरुषरस्तु पराशकत्र श्रीदेवाश्रवणस्य पराशकत्र श्रीदेवाश्रवणं दश धर्मवत्यस्याभिः सहुरम्भस्य क्षमस्यार्य विजय अभयैश्वर्याभिर्द्रस्तु भवन्धोरन्नश्वर्याभिः सर्वेषां भक्तानां भवनस्वरयावस्तु पराशकत्र श्रीदेवाश्रवणस्वरया सर्वेषां भक्तस्वरयारस्तु श्रीमान् श्रीमतः वैरबालकत्र सूर्यनारायणस्याभिः सुशीलानस्याभिः दीपांशुनंदेश्वर्याभिर्द्रस्तु आयुरारोग्यश्वर्याभिर्द्रस्तु सर्वेषां भक्तजनानां भवनस्वरयाभिर्द्रस्तु श्रीमान् श्रीमतः नारदत्रस्याभिः आदिनारायणदेश जयलक्ष्मणदेशस्य काव्यानन्देश वनजाक्षिनंदेश्वर्याभिर्द्रस्तु आयुरारोग्यश्वर्याभिर्द्रस्तु सर्वेषां भक्तजनानां भवनस्वरयाभिर्द्रस्तु श्रीमान् श्रीमतः सौदरत्रस्य आशुषुरस्याभिः लक्ष्मी गणेशरामकृष्णस्याभिः भरतवंशतोषिनंदेश्वर्याभिर्द्रस्तु श्रीमान् श्रीमतस्याभिः सौदरत्रस्याभिः सत्यपरमेश्वरनन्दस्य गौतमीनंदेश्वर्याभिर्द्र श्रीमानन्दः रामकृष्णानन्दस्य भवानन्दस्याभिः रणधीरकृष्णानन्दस्य उम्मिडिलगोत्रस्य संदीपनन्दस्य यस्वानन्दस्य आविर्भूत కూర్చోమా ఐశ్వర్యాభిరస్తు భవనస్వరయ అడుగుతాను ఐశ్వర్యాభి గౌతమ్ చెప్పు ఆత్రేయగోత్రस्य मुकेश नंदेस्य रेणुनंदस्याभिः कमेश नंदेश्वर्याभिः सौत्र सत्यनारायणस्याभिः भवनस्याभिः तुलस्याभिः अप्पारानस्याभिः पुष्कलगोत्रोद्भवस्याभिः धर्मस्वर्याभिः नरसिंहराजस्य जयलक्ष्मणस्याभिः प्रवीणस्य लावण्यमानेश्वर्यानंदेश्वर्यारस्तु श्रीमानस्याभिः वज्रायगोत्रस्य रविनंदस्याभिः लक्ष्मीनंदस्याभिः वेंकटसायनंदस्याभिः वेंकटेशानंदेश्वर्याभिर्द्रस्तु सर्वेषां भक्तानां आयाभिर्द्रस्तु भवन्तु श्रीमान् श्रीमतस्वर्याभिर्द्रस्तु सुजनस्य प्रकाशनंदस्याभिः सुजनलयनस्य भैरवनस्याभिः अप्पारानन्द सन्तोषनंद हंसनंदेश्वर्यारस्तु आयुरारोग्यश्वर्याभिर्द्रस्तु भवन्तु श्रीमान् श्रीमतस्वर्याभिर्द्रस्तु आयुरारोग्यश्वर्यारस्तु भवनस्याभिः ताबेलत्रस्य कान्दानस्याभिः रमादेवीनन्दस्य भाग्यलक्ष्मीनंदेश्वर्याभिरस्तु श्रीमान् श्रीमतस्वर्याभिर्द्रस्तु भवन्तु सर्वेषां भक्तानां आयुरारोग्यश्वर्याभिर्द्रस्तु भवन्तु आयुराश्वर्याभिः आयुराश्वर्याभिमानः ఒక निर्माणी सृज्य तद्घोषमेयं सद्यवेन मात्रयामि भवेनादि कालयः पाचयामि ओम देवी हेकाग्रहादेरो दैव जगदनमस्ता कामकलज्ञाये श्रृंगारकलज्ञाये तस्याय ब्रह्मयो विश्वयो सर्वे मर्दन गंधर्वास्त्रनिरावाद प्रवादन संधाजो ओघिमजनो सर्वं धातुलो अंधचिंतेन प्राणस्थावरण तैषावरा शक्तिः तैषाव विद्या आदिविद्येदवा सादिविद्येदवा आदिविद्येदवा आदिविद्येदवा सहस्रपुरुषा अज्ञानं ब्रह्मेदवा अहं ब्रह्मेवाहमश्वदेवा योः सौष्णवा भगवे तैषा सौरभि श्रीविद्या पंचदशाक्षरी महागरी बालाम्बेदवा भगलेदवा मादङ्घेदि स्वयंवरकल्याणेति भुवनेश्वरी चामुण्डेति शनिधेति वाराहेतरश्रणेहादमादङ्गेदवा सुगस्यामलदेवा अश्वारुदेवा प्रत्यङ्गराधमावली सावित्री गायत्री सरस्वती ब्रह्मानंदगति अर्धोक्षरे परमेश्वर बंधो यस्मिन् देवदर्शिनिभूः यस्तन्नमे धृतिमतिमेतमागतः वाङ्मये मर्तप्रतिष्ठः
मानवर्मनिधि वेदस्तमाने ब्रह्मणापहदीनः अहोरात्रमृतं दृश्यामि सत्यं वदिष्यामि सन्धामवतु भवकथारमवतु भावनवामवतु वक्षारमवेक्षदारः भवतु श्रोतारमवानवानवदक्षा भवपुरस्कारमरदवधरवदक्षरादवद्युक्तः भवाद्धराज्ञाकरवतां मां भजवन्धां वाङ्मयस्थं जन्मयस्थं आनन्दमयस्थं समं कृतानन्दाज्ञोद्यं प्रत्यक्षं ब्रह्मासक्तं ज्ञानमय विज्ञानमयोषि सर्वनित्योऽध्याये तत्त्वस्थितिः शैलेषु भीति सम्भूपेरपन्नलभायमस्थं चत्वारिव्याख्यास्तुं गुणत्रयादितः संदेहत्रयादितः संकालत्रयादितः सम्भोलाधारे शितोषस्तुं संहृत्रयादितः स्वामियोगिनोऽध्यायनित्यं तं ब्रह्मा संविष्णुस्तं रुद्रस्तं चन्द्रमास्तमग्निस्तं ब्रह्मभूर्भुवस्वरभवम् अनादमोदमुद्यार्घ्य वर्णान्तरं हनुश्चारमद पश्चात् ध्रुवं बिन्धोत्तरं नादसन्धानं संविदासन्धिः सैषा गणेशो विद्याकनकर्षिः नजुर्गायत्रिशब्दः गणपतिर्देवता घं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय तन्नो धन्वप्रचोदयात् एकदन्तं जितः स्तम्भासुदारुणं गदाञ्च वरदं हस्तं ब्रह्माणं मोचदुजं रक्तं लम्भोदरं शौरभकर्णं रक्तञ्जवाशं रक्तगन्धालुप्ताङ्गमपुष्पेशुजं भक्तानगम्बरं देवं जगत्काव्यर्भूतिं पुगुरुदयम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ हस्ते मञ्जुदायः सह भोजपश्यर्षुमानसो साहीयामसमर्दया युजा सह स्कृतेन सह सातः सुधा मञ्जुरेन्द्र मञ्जुरः दवर्णजुदाः मन्यं विशेषर्यमहिन्यो अभिः मन्यमेत्रः वत्प्रः विश्वसोन्यापरत्पन्नः तहनिभूत्योऽध्याश्वभ्रम अभिमातिशः विश्वदर्शनश्रवानस्मान् सोझ प्रदनासिदेः अभागस्सन्नः अश्मेतवकर्तवावधुः तन्तवामन्योकृतजलाहं स्वादनभरदयायमेः अयं ते हर्ममृजेन सहोरविशदायिका मन्यो वज्रोध्यापेः अभिप्रेहजुहमिदध्वरणमध्वा वपामुपां शप्रदिवापिवाः अर्चमानाशुदुषितामृत्वः दिग्मेशमायिदा संसदानप्रियं धनरो अग्निरूपाः अग्निर्विजयनारेण सहरे होतयेधि हत्वा शत्रोन्नविस्वेध वोजमानमृतस्यां सह शौन्यमकृन्दवाधरणवर्ध्वी वसीवचन्नस एको बहो नाम शमन्यवरदविषं विषंजतये संसदादिविजयसुन्दरवानोभ्रभोष्माकं मन्योदिपवेह प्रियं ते नाम शहुरे घृणीमसि ओम शांति शांति शांतिः देवाजयवादनेवते धेनामवित्रयमतो अनाधिव बृहतप्रपदाद यजदागं त्वयज्ञम् अवन्देवे शिष्यान कृतादिक्मान वाचमसते शृणोतु बौद्धसहस्रेवायेष लक्ष्मीदन्नतो लक्ष्मीसोन्नवरन्धे यदा सहस्रं सम्प्राप्य तदा वैष्णवं मनमामभेदाः गौरीपमाय चक्त्यकपदे द्विपदीशाचतुष्पदे अष्टापदे नवद भोजे सहस्राक्षर परमेव्योमन्न ओम गुरुभ्यो नमः हरिः ओम् अपवित्र पवित्रो सर्ववस्तवभव यस्मरे श्यामवीशानां सभायन्तरस्तुतिः आजम्य केशवाय नमः स्वाहा ओम महामातत्वाय नमः स्वाहा ओम विजयत्वाय नमः स्वाहा चतुत्वाय नमः स्वाहा शान्तिकलाय नमः शांतिकलाय नमः विद्याकलाय नमः प्रतिष्ठाकलाय नमः निवृत्तिकलाय नमः ईशानमूर्तये नमः सत्प्रहृदयाय नमः अघोरहृदयाय नमः वामदेवगुह्याय नमः सज्जोजातमूर्तये नमः ओम हृदयाय नमः ओम सरसे नमः ओम सगाय नमः ओम कवचाय नमः ओम नेत्रेभ्यो नमः अस्त्राय नमः ब्रह्मणे नमः विष्णवे नमः रुद्राय नमः ईश्वराय नमः सदाशिवाय नमः ओम पराणांगत्वा ओम भू ब्रह्मणभवं यजमानस्य मोक्षयद्वारा शिवशम्भोराजप्रभक्तमानस्य अद्य ब्रह्मणतुजवराध्ये श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमजम्बूदण्डकारण्ये गंगावय गोदावरी मध्यप्रदेशे श्री शोभकृतवत्सरे उत्तरायणे सुसर्वतौ फाल्गुनमासे शुक्लपक्षे तृतीयायां षष्ठ्यायां वासरः भृगुवासरे शुभनक्षत्रसमयोगे शुभकरणे मंगल विशेषनिष्ठायां शुद्धो श्रीमान श्रीमदः परमशवसगोत्रस्य कनकदुर्गाम्बिका देवतानुग्रहप्रसादितरस्तु परमशवसगोत्रोधोऽस्याभिः
కనకదుర్గాంబికా దేవతానుగ్రహ ప్రసాద సిద్ధిరస్తు భవంతో నరుణవంతో శ్రీమాన్ శ్రీమతశ్వరయ్యాభివృద్ధిరస్తు महार्जगोत्रस्य वेंकटराव शरमणं देशस्य श्रीमदमार्जगोत्रस्याभि वेंकटराव शरमणं देश धर्मवतेस्याभि उत्तराषाढ़ मूलानक्षत्रस्याभि वेंकटशुभ्रमण्य गणेश कृतिक श्रवणस्याभि श्रवणानक्षत्रस्याभि अंजनरामेश्वरान् शरवणस्य आश्रयजा नक्षत्रपरमेश्वर्याभिरस्तु परासगोत्रस्याभि श्रीनिवास शर्मणं देशस्य भवन्तो नरुणवन्तो साई सुमन साई दीक्षितरं देशस्य मघा नक्षत्र श्रवण नक्षत्रपरमेश्वर्याभि अश्विनी नक्षत्रपरमध्वोषयान्द्रस्तु आयुरारोग्यश्वर्याभिरस्तु श्रीमान परमसमगोत्रस्याभि देवता गौरी सेवसंगलं देशवर्याभिरस्तु श्रीमान परमेश्वर्याभिरस्तु सुमनगतसमुद्रायणस्याभि वज्रायुध रविन्द्रस्याभि मिथुनगोत्रस्य रामोनन्दस्याभि पेड्डेनन्दस्याभि शिवानन्दः प्रसादनन्दस्य मधुनन्दस्य प्रतापनन्दस्वर्याभि अप्पलरेड्डस्याभि तेजस्वीनिवासनन्दस्य तेजानन्दस्य मधुनन्दस्वर्याभिरस्तु राजनन्दस्याभि भास्करानन्दस्याभि नायकनन्दस्वर्याभिरस्तु रामानन्दस्याभि नरसिंहनन्दस्वर्याभिरस्तु भवन्तो नरुणवन्तु सर्वेषां भक्तस्वर्यारस्तु कौण्डिन्यगोत्रस्याभि विश्वनाथशर्मानन्दस्य पद्मिनीनन्दस्याभि तेजानन्दस्याभि दिव्यास्य ध्रुवानन्देश्वर्याभिरस्तु श्रीमानन्दः कौण्डिन्यगोत्रस्य शारदास्याभि सत्यप्रवीणास्वर्याभिरस्तु मानदः आयुराजेश्वर जनगोत्रस्याभि महेश्वरानन्द सत्यवानन्दस्याभि पैडवेंकटबडोहरदस्य साई वीरैरन्दीश्वर्याभिरस्तु काश्यपगोत्रस्याभि वेंकटेश्वरनन्दस्याभि लक्ष्मीनन्दस्याभि बालनन्दस्याभि नागवलन्दस्याभि नागरत्ननन्दस्वर्याभिरस्तु श्रीमानन्दः पैडबालगोत्रस्याभि आनन्दनन्दस्याभि अनितानन्दस्याभि जानसुतानन्दस्वर्याभिरस्तु नालगोत्रस्याभि रामानन्दस्य पापमन्दस्याभि रामानन्दस्याभि ज्ञानेश्वरस्य भरतनन्दस्य पैडबालगोत्रस्य युवराजनन्दस्य राजेश्वरस्याभि मौनितस्याभि कार्तिकेयेन्द्रेश्वर्याभिरस्तु आयुरारोग्यश्वर्याभिरस्तु श्रीमानन्दः भगवतस्य कंठयेन्द्रस्याभि वरलक्ष्मणस्याभि साईधरणेश्वर्याभिरस्तु भारतस्याभि सूर्यप्रकाशनस्याभि लक्ष्मीनस्याभि सत्यवानन्दस्य कलवणनस्याय तन्मयेन्द्रस्य जगदीश्वरनन्दस्वर्याभिरस्तु आयुरारोग्यश्वर्याभिरस्तु कनकदुर्गांबिका सिद्ध्यर्थेन कनकदुर्गांबिका पूजाकर्मकरस्य सत्योऽयं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्धा श्रीं ह्रीं श्रीं ओं महालक्ष्मी नमः शरण्योर्णां हरणीं समरस्यां चन्द्रां हिरण्यलक्ष्मीं जनरूपः ध्यायामि तामापहरणवेदलक्ष्मीमणीं यस्यां हिरण्यविन्द्यं सर्वे आश्रयामि अस्मोर्वामृतमस्यापुत्रीं श्रियं धीर्यं पादयोः पाद्योर्यामि कांसोऽस्मृतामृण्यप्राकारामारुद्रां जलन्तीं दत्तां द्रव्यन्तीं पद्मेष्टापद्वर्णाम् अस्तयोः अनिघ्योर्यामि चन्द्रां प्रभासामि साज्वलं दीं प्रियं लोक्यादिष्टां दारां तामध्वनिमें शरणममुद्ये लक्ष्मीर्मेणश्च दान्तामृणी तानर्पयामि आदित्यवर्णे मुखे आदर्पयामि आदित्यवर्णे सुचितवनस्वच्छतल्वः तस्य वलन्दमायन्दरया सवलक्ष्मीः स्थानर्पयामि ॐ ध्यातविदशे शनव पशवमाराधि यतो निदादिवेदः शनः परिशुद्धर्विश्वा नाविशुद्धनिदाचग्रेः तामग्निवर्णामृषोज्वलन्तीं वैरोचनीं खरनिष्ठां दुर्गां देवीकं शरणमहं प्रपद्ये शतरशतरशे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तवर्गान् स्वा भूष्टवत्वे बहुलानवर्वे भवातो कायतनयञ्जोः विश्वान् दुर्गः जातवेदश्चिन्नुन्दनाव दुरिताजपरिजहे अग्ने त्रिमन्मनसा गृणानास्माकं बोध्यपिता तनूनां मृतनाजितकं सहमानमग्रमग्रिकम् उभेम परमाजितस्थादु शनः परशुदुर्गार्विस्वा क्षमद्देवो अधिदुरितात्यग्निः प्रत्नोशकमेर्यो अध्वरेशनाथ्यो दानव्यत्सहस्रे स्वाञ्च्याग्ने सभ्यं दशोपगमाजयश्व गोवर्ज्यष्टभयक्तन्दवेन्द्रवृष्णो रञ्जनेम नागस्य पृष्ठौ सम्पदान वैष्णवीं लोकहेमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गोऽप्रचोदयात्। ॐ शान्तिः फलोदक शुद्धोदक स्थानयमि ज्येष्ठाय नमः उभयतु मां रामो साम्राट भोतोस्वरा स्टेस्मिन् केतुं नमे वस्त्रैर्यामि
उपयुक्तिबाधामलं ज्येष्ठमलक्ष्मीनाथयाम्यहम् अभूतमसुर्धिञ्च सर्वार्वयं यज्ञर्वयामि गन्धद्वारां दरादृशां नित्यविशाङ्गनीम् ईश्वरेकं दरबोधानां ताम्यपहेत्रीं यज्ञोपयामि गन्धद्वारां दरादृशां नित्यविशाङ्गनीम् ईश्वरेकं दरबोधानां ताम्यपहेत्रीं दिव्यश्री चन्दनं समर्पयामि आयनेय मनसक्कमुदमे वाचस्त्यमहे पशोनागमप्रपन्नसमयश्रीं स्त्रितां सह कुङ्कुमे पुष्पे पूजयामि ॐ दुर्गायै नमः महालक्ष्मी नमः महागौर्यै नमः चण्डिकाय नमः सर्वज्ञाय नमः सर्वलोकेश्वरये नमः सर्वकलबलपूर्णाय नमः दिव्याय नमः आत्मतत्त्वाय नमः विद्यात्वाय नमः सुतत्वाय नमः अनन्ताय नमः परमाय नमः परममोक्षाय नमः अघिरण्ये नमः ब्रह्मसाय नमः अंतरिक्षण्ये नमः महोद्यवाय नमः पारिजाताय नमः समुद्रण्ये नमः खलवकरण्ये नमः बलवकरण्ये नमः बलप्रभुतन्ये नमः सर्वभूतमन्ये नमः मनोन्मन्ये नमः भवाय देवाय नमः शर्वाय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महतदेवाय नमः ओम ऐं त्रीं क्लीं सौः नमः नमः शिरोदेव्ये नमः शिखादेव्ये नमः कवचदेव्ये नमः अस्त्रे नमः भगवानने नमः नित्यकलवे नमः वैष्णवे नमः महावज्रेश्वरये नमः शिवधूताय नमः तरस्वरणे नमः कुलचन्द्राय नमः विजयाय नमः ओम विजयमंगल नमः ज्वालावल नमः चित्रविवह परमेश्वरये नमः मित्राय नमः षष्ठीये नमः गुडीच्छे नमः लोमद्राय नमः अगस्त्य नमः कालं नमः धर्म नमः मुक्तीश्वराय नमः दीपगणनादाय नमः विष्णुदेवाय नमः प्रभाकरदेवाय नमः तेजदेवाय नमः मनोदेव्ये नमः लोकमुद्राय नमः अगस्त्य नमः कालं नमः मुक्तीश्वराय नमः दीपगणनादाय नमः विष्णुदेवाय नमः प्रभाकराय नमः तेजदेवाय नमः मनोदेव्ये नमः वासुदेवाय नमः रत्नमाय नमः श्रीरावण नमः अनमसिद्ध्ये नमः लघिमासिद्ध्ये नमः गरिमासिद्ध्ये नमः महिमासिद्ध्ये नमः ईशतृतीये नमः वसतृतीये नमः पराकान्ये नमः ब्रह्मसाय नमः महेश्वरये नमः महेश्वरये नमः कौमारे नमः वैष्णवे नमः वाराहे नमः चामुण्डे नमः महालक्ष्मी नमः सुरक्षे नमः सुधात्रे नमः सर्वज्ञे नमः सर्वकेसरे नमः सर्वरोज्ञे नमः त्रिकाज्ञे नमः प्रकटाय नमः कामकर्षणे नमः बुद्धकर्षणे नमः अहंकर्षणे नमः स्वद्धकर्षणे नमः रूपकर्षणे नमः रहस्यकर्षणे नमः बीजकर्षणे नमः चित्तकर्षणे नमः शैरण्ये नमः सकल नमः मुक्तिये नमः मुक्तिन्ये नमः अनंगवाय नमः अनंगमदनाय नमः अनंगरे नमः अनंगशिवे नमः अनंगमाल्ये नमः अनंगशून्ये नमः ओम मदनाय नमः अनंगशिवे नमः सर्वसंक्षेपे नमः सर्वसर्वज्ञे नमः सर्वदात्रे नमः सर्वस्य नमः सर्वहराय नमः सर्वजमने नमः सर्वजमने नमः सुशंकरे नमः सर्वशंकरे नमः सर्वञ्जने नमः सर्वसाधे नमः सर्वमंगले नमः सर्वमन्त्राय नमः चक्राय नमः रहस्याय नमः चापने नमः पाने नमः अंकुशाय नमः महावज्रेश्वराय नमः सर्वराजने नमः अजरहस्याय नमः चक्राय नमः परन्ये नमः सर्वव्याधिवाय नमः सर्वरोग्ये नमः चक्रम नर्मयोगे नमः वसने नमः विमलये नमः अरुणाय नमः कौराय नमः चक्राय नमः श्रीमन्नाय नमः अजरहस्याय नमः तुभ्राय नमः तुभ्राय नमः तुभ्रान्ताय नमः महाद्वाराय नमः महेश्वराय नमः महाराज्ञे नमः महागुराय नमः महागुराय नमः महाज्ञे नमः महाज्ञे नमः भवाय देवाय नमः सर्वाय देवाय नमः उग्राय नमः भवशपत्ये नमः सरस्वत्ये नमः उग्रसपत्ये नमः भीमसपत्ये नमः महतपत्ये नमः भवाय देवाय नमः सर्वाय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महतदेवाय नमः भवनपत्ये नमः सरस्वत्ये नमः उग्रसपत्ये नमः भीमसपत्ये नमः महतपत्ये नमः भवकरण्ये नमः ब्रह्मसाय नमः अंतरिक्षण्ये नमः महोद्यवाय नमः पारिजाताय नमः समुद्रण्ये नमः कलवकरण्ये नमः बलवकरण्ये नमः भवाय देवाय नमः सर्वाय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महतदेवाय नमः भवसपत्ये नमः सरस्वत्ये नमः उग्रसपत्ये नमः भीमसपत्ये नमः महतपत्ये नमः भवाय देवाय नमः सर्वाय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देव महतनानाविध
फलबलपत्रसूचने फलदुग्माग्रापयामि श्रीमानुष्टभि श्रीबलवतरस्य वेङ्कटेश्वरस्य रामस्य शिवप्रसादस्य सौत्रगतरस्य रामोनन्दस्य धर्मचन्द्रसार्वजनिकमानन्देश्वरयावरस्तु भवन्तो नरणवन्दो ॐ कर्धमेन प्रजाभूतामेषमवर्तम श्रियं वासुदेवकुले फलाय नमः धूपमाग्रापयामि ओम उभय तमाम आर्द्रा आपस्रदे देवी मातुर्वे देवेंद्र सयामि आर्द्रां पुष्करणे मुष्टं मंगलात्मनें चंद्रां हिरण्मय लक्ष्मीं जातवः नैवेद्यं ददे पशुपत्रस्य अनिरुद्धं दस्य अभिवर्धनं दस्य शिशुं दस्य प्रसादस्याभि राघवेन्द्रस्याभिर्वादरतः आयुराश्वरयास्तु नैवेद्यं ओम भरो आर्द्रां पुष्करणे मुष्टं मंगलात्मनें सूर्यां हिरण्मय नैवेद्यं ददे ओम भर्गवस्सवः ओम सर्वरेण्यं परघोषजनः सत्यनृत्यान प्रसंजामि कनकदुर्गाम्बिका देवताय नमः नारिकेल कदलीफल कलकंड सहित शनकसभग गोधूमद्रव्यं अमृतवती ओम प्रणय स्वाहा मध्य मध्ये हस्तप्रक्षालयामि पादप्रक्षालयामि मनोन्मनाय नमः आर्द्रां पुष्करणीं पुष्टं पिङ्गात्मनीं चन्द्रां हिरण्यलक्ष्मीं ताम्बूलार्थं ताम्बूलं समर्पयामि तामावह जातवेदलक्ष्मणीं यस्यां हिरण्यमिन्देयं गामसम्प्रजानहं स्थानं समर्पयामि नीरान्द्रशयामि అందరూ పైకి లేవనమ్మా నిరీక్షణ सम्राजं सहनावतः वीरङ्गरवावहे तेजस्विनामदीतमत्समा विद्विषावहि ओम शांति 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 एते सहस्रमैधं वाचामृत्योर्मृत्याय हन्तवे तां यज्ञस्य मृच्यवे स्वाहा प्राणानाङ्गरन्ध्रध्रुवशान्तकः तेनान्यनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मुच्छर्मे बाहि ओम शांति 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 ओम नरज प्रजा मे गोपाय अमृतत्वाय जीवसे जातां जनिष्यमानां च अमृते सत्ये प्रतिष्ठिता अथर्वपितर्मे गोपाय सम्राजं च विराजं च लक्ष्मीरास्तयामकेतया माधवं सृजामसि समस्त सन्मङ्गलानि भवन्तु सर्वदेवस्तु सन्मङ्गलानि भवन्तु आनन्दकरपूर्णिरानसयामि नीराजनान्तस्य पुष्पायुज्यं समर्पयामि सर्वाधार्य अनुकूल्यताबलसिद्धिरस्तु सम्राजं विराजं च आदित्यर्यासनाग्रह लक्ष्मीरास्तयामकेतया माधवं सृजामसि समस्त सन्मङ्गलानि भवन्तु नीराजनान्तस्य पुष्पार्घ्यं समर्पयामि पुष्पार्घ्यं समर्पयामि जय दुर्गा माता के हम भवानी के हम माता के आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्धिरस्तु ओम धाता धातॄणां भुवनस्य यश्वतर्देवकं सवितार्मदिशाहं मम यज्ञमस्मिन् वा बृहस्पतिर्देवाः पान्तु यजमानं यद्धातु आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्धिरस्तु ओम धाताभिरुस्थाजहार चक्रप्रवृद्ध्वामृतशुतस्रः तमेवं विद्वान् अमृतः भवति नान्यप्पं धायनाय विद्यते सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वभवं विश्वन्नारायणं देवक्षरं परमदं विशुद्धपरमानित्यं विश्वन्नारायणगं हरिं विश्वमेवेदं मरुद्विश्व उपजीवति पतिं विश्वशापनेश्वरगं शाश्वतगं समुचितं नारायणं महाध्येयं विश्वात्मानं नारायणं नारायणपरोद्योति आत्मा नारायणपरः नारायणपरं ब्रह्म तत्त्वन्नारायणपरः नारायणपरोध्याता ज्ञानन्नारायणपरः एत्यगञ्चितशर्भं दृश्यते सूर्यदीपव अन्तर्भयचितसर्वं व्याप्य नारायणस्सः अनन्तमव्यं कविखं समुद्रेन्दं विश्वभवं पद्मकोशप्रतीकाशकं हृदयं च प्रतापकम् अधो निश्यावितस्यान्ते नाभ्यामप्रतिष्ठति
शिवालमालागन्धादि विश्वस्यायतनं महतो संततकं जलाभिस्थलं भत्या कौशलब्रह्म तस्यान्तेषु लक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रसुतं तस्य मध्ये महानगरविश्वाक्षरविश्वदामृगः स्वर्गवर्ध्यभयं दिष्टन्नाहारवज्रकविः श्रियगोर्ध्वमुतस्यायि रश्मये शंततः संदावेदश्वं देहमाव ददलमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखानीयोद्भाविष्यतः जलध्वजमध्यस्थ विद्यल्लेखभास्वर नीवारशोकभक्तन्वे वेताभा तस्याः शिखाया मध्ये परमात्मविष्यतः सब्रह्मा सदेवस्सः ऋष्येन्द्र सोक्षरपरमस्वराट् काण्डात् काण्डात् पराहं देवपरिषत्परि देवानादूर्वे प्रतनसहस्रेण सतेन च या सतेन प्रतनसहस्रे विरहति तस्यास्ते देवेष्टके विदेव अभिषा वयम् अश्वक्रान्तेर्क्रान्ते विष्णुक्रां दुषन्दर शिरसा धारयक्ष्यामि रक्षस्त्वमान् पदे पदे लक्ष्मीं क्षीरसमुद्रदेशेङ्गदामेश्वरीं राशीभूता समस्त देवता लौकिक दीवांकुरां श्रीमन्मन्दकटाक्षलभ्युर्वेन्द्रङ्गाधरां त्वां त्रैलोक्यगुरुमणिं सरसजा वन्देवकन्दप्रियां शुद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती क्षीरलक्ष्मी वरलक्ष्मी सुप्रसन्ना सर्वदा वरां कुशोपाशवेदपुत्रान् करैर्वहं दीङ्गमात्रस्तां बालार्ककोटिप्रभां त्रिनेत्रां भजे बम्बां जगदीश्वरीं दां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायण नमोऽस्ते महादेवी शुद्धे विश्ववत्ते शिवे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् राजाधिराजने साहिने नमोऽयं वै श्रवणाय कुर्महे शमे कामान् कामकामयं कामेश्वरो वै श्रवणं ददातु वैराज वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यं ॐ तत्सर्वं ॐ तत्परो नमः अन्धश्चरतिबोधेषु गृहायामि समोत्तजो तं यज्ञस्तं चत्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः तं तदा बाबो ज्योतिषशब्दं ब्रह्म पूर्वपस्वरभव ईशानर्वविद्यानामीश्वरप्रदानां ब्रह्मा च ब्रह्मण ब्रह्मा शिवो मे अस्तुता शिवं तन्महेशाय विद्महे वसिद्धायिमहि तन्न समजयादु गणाम्बिका विद्महे महादेवायिमहि तन्न गौरी प्रचोदयादु काञ्चनाय विद्महे कन्याकुमारीमहि तन्न दुर्गे प्रचोदयादु कनकदुर्गाम्बिका देवताय नमः वेदोक्तसवर्ण मंत्रपुष्पं समर्पयामि अला प्रदक्षिण చేయన మంత్రాలుగా యాని గాంజన్మాత్రాణి తాని దానవక్షందే పాపహం మమగరమహం మబాత్మసమవ తాహి మాం కృపయా దేవా శరణాగతవత్సల అంజనాదమం శరణమ తస్మాత్ కారుణ్యభావేన రక్ష రక్షో జననాయక ఆత్మ ప్రదక్షిణ నమస్కారం సమర్పయామి నమస్కారం చేసి మనసులో అనుకోండి మమ शह कुटुंबानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं मम जन्म नाम नक्षत्र वशात् जन्मराशि वशात् नामराशि वशात् नीचस्थान वशात् अंगग्रह वशात् भावग्रह वशात् त्वष्टग्रहादि वशात् ये ग्रहाः अरिष्ट शान्त्यर्थम् अधिदेवता प्रत्यधि देवता सहित आदित्यादि नवग्रह दोष निवारण सिद्ध्यर्थं गृहे समस्त कार्य अनुकूल्यता फल सिद्ध्यर्थं गृहे अष्टलक्ष्मी वैभवलक्ष्मी महालक्ष्मी अनुग्रह सिद्ध्यर्थं मम व्यापार व्यवहार उद्योग उन्नत अभिवृद्ध्यर्थं कुमारस्य कुमार्याः कुमार्त्याः विद्या प्रज्ञा मेधा अनुग्रह सिद्ध्यर्थं परीक्षत उन्नत उद्योग अभिवृद्ध्यर्थं क्षिप्रमेव विवाह
योग्यत तत्संतान फल सिद्ध्यर्थम मम गृहे शत्रुघोष नरघोष दिष्टिदोष जनघोष दुर्दोष शांत्यर्थम वरस शिरस कनकदुर्गा अंबिका अनुग्रह सिद्ध्यर्थम समस्त कार्य अनुकूल्यता फल सिद्ध्यर्थम वरस शिरस दृश्य मनस वचस तथा पद्भ्यां कराभ्यां करणाभ्यां अपराध साष्टांग नमस्कारां समर्पयामि अंद्राల మోకాల మీద సాష్టాంగ నమస్కారం చేసుకోనమ్మా వరద దుర్ద దృష్ట్యామద अपराध नमस्कारां सर्वज्ञेश्वराय ब्रह्मा ब्रह्मस्तु।